जोहार। ओलगदन मुजरा नन्दन होरमारिन। जमा भाई बगरो, माखा बाचका चिकन, आधा राती माखा मंजा केरा। इदिगी एन धपी नन्दन, क्षमा ननके, धपी बादन। जोहार, होरमर अड़सा लक्कनर। तो एकासे कत्था नंजका रहचकन एन पैरी बकी कि इन्ना जे रई एन माखा बकी अंदरोन मॉडल क्वेश्चन, मॉडल क्वेश्चन की कत्था मंजा केरा कि इंटर नू जे 12th exam जे रई जैक बोर्ड की, झारखंड एकेडमिक काउंसिल, इदिगी जे एग्जाम मनो, जे एग्जाम मन्ना बरी मार्च चंदो नू, इयन एकस बरो मेन्ता इदिगी कत्था नन्ना रई। पैरी बकी कत्था नंजका रहचकन एकस गूटी मेन्ता बरो, अरा अक्कुन कत्था नना लक्कादन एकासे बरओ। इदिगी मुन्द रई, हुरमी ती मुन्द कत्था तेंगा लक्कादन कि इंटर नू जे एग्जाम मनी, कोर एग्जाम, मातृभाषा, लैंग्वेज पेपर, जे रई आईए नू जे इनर होरमर 100 नंबर की। इया नू एग्जाम जे रई, जे मना लक्की रई, आद 80 नंबर की मनी। अरा 20 नंबर जे रई, इंटरनल रई। एकादिन आलर एन्ने प्रैक्टिकल हूँ बानर, इंटरनल असाइनमेंट हूँ बानर, एन्ने लेखा कत्था मनी। तो ई जे रई कि 20 नंबर जे रई निमा कॉलेज नू, अरा नीम स्कूल नू रअदर अजगुती ख़क्खरो। अरा जे 80 नंबर रई, अदिगे दिम एग्जाम नू बरो। 80 नंबर, 80 नंबर पत्त नू तेंगा लक्कादन, इदिन कत्था बओन कि जे 80 नंबर की एग्जाम मनो, इया नू एंड़ खंदहा लेखा मनो। ओन्टा जे खंदहा मनो, आद हनी जे 40-40 नंबर की एंड़ खंदहा मनो, 40 नंबर की जे रई आद एमसीक्यू मनो, अरा 40 नंबर की एग्जाम जे रई आद टूड़ना मनो। इदी कत्था मनो। अरा एड़ो गही जे सिलेबस रई, ओन्टेंग सिलेबस रई, ओन्टा ती दिम बरो, 40 नंबर ऑब्जेक्टिव मेन्ता, अने चाजना लेखा, अरा 40 नंबर टूड़ना लेखा बो बरो। इदिन घोक्के। अरा जे इदिगी सिलेबस रई, ई पत्त नू कमचका रई, यानी वीडियो, इसन नीम एन्ने लेखा वीडियो रई, नीम काला दरा एरा ओंगदर, अरा मइय्याँ जे एरो नीम आई बटन रई, अइसन हूँ काला दरा नीम अजगुती काला ओंगदर। सिलेबस नीम अजगुती एरा लोहा, लिंक चिचका रई, अजगुती हूँ डाउनलोड नना ओंगदर। तो कत्था ननोत नाम, जे 80 नंबर की नमा जे एग्जाम नू बरो, अदिन एकासे एकासे बरो। एरा हुरमी ती मुन्द कत्था ननोन, जे 40 नंबर रई, एकादिन हनी अंग्रेजी नू ऑब्जेक्टिव, हिंदी नू वस्तुनिष्ठ बानर, अरा नाम बआ ओंगदत चाजना बो। चाजना बो मेन्ता नू एन्ने लेखा रओ कि ओन्टा मेन्ता निंगा चिचका रओ। अरा अदिगी चार गो जे रई चाजना मनो A, B, C, D एन्ने लेखा रई। इया नू जे मेन्ता मेनोर, मेन्ता मेना जैसे ईद रई, मेन्ता मेना लक्कन पिस्ता मुक्का कोरंजो ख़ड़ख़ा, टीपन ने टूड़की रई नामे चाजा। तो ईद एन्ने लेखा ओन्टा कत्था चिचका रई, इदिगी ऑप्शन एरोत, होले चार गो ऑप्शन चिचका रई। नाखा हनी गोटांग चिचका रई, तो इया नू एन्ना एरते कालोत, हुरमी ती मुन्द नू ए नू चिचका रई, बिरेंदर उराँव, अरा B नू रई मनोहरी तिर्की, अरा एन्ने लेखा दिम C नू रई दुखा भगत, अरा एन्ने लेखा दिम एरोत D नू चिचका रई प्रोफेसर नारायण भगत। तो एन्ने लेखा जे चिचका रई, इया नू नमा गे एरना रई कि एकाद ईद कोड़े रई। ई जे चिचका रई, 100 गोटंग जे चिचका रई, चाजना गे उत्तरा चिचका रई, इय्या नू एकाद सही रई। नीम अख़आ लक्कादर कि हनी A सही रई होले A Uttara चिके, B सही रई होले B Nanke, C सही रई होले C Nanke. तो इय्या नू एरना ती पता लग्गी काली कि A नू सही रई। नीम बचा लक्कर टूड़चका रअदर कि पिस्ता मुक्का कोरंजो ख़ड़ख़ा टीपन टूड़ुस तलदस से बिरेंदर उराँव। तो B, A नू चिचका रई इय्या नू, तो A नू नीम टिक ननोर अरा इदिन चाजो चिओर। इय्या नू OMR seat रई, इय्या नू बस रंगना रई। इदी के पत्त नू ख़ोख़ा नू हूँ ओन्टा वीडियो कमोन कि OMR seat नू एकासे एकासे टूड़ना अरा बचना रई। इदी ख़ोख़ा नू पत्त नू तिंगोन, अक्कुन इदे बग्गे। अरा इय्या नू A निमा गे चाजना रई। एन्ने लेखा जे रई 40 गो मेन्ता बरो। 40 गो मेन्ता बरो। अरा आ 40 मेन्ता नू निंगा गे एरना रई। ओन्टा मेन्ता सही मनो होले निंगा ओन्द नंबर निंगा ख़क्खरो। इबगा याद रखे, नेगेटिव गलती मंजा होले कोनो नंबर मला खंडो, पहें ओन्टा सही नू ओन्टा नंबर। एन्ने लेखा 40 गो रओ तो 40 नंबर गही मंजा केरा। एन्ने लेखा कत्था मनते कालो। अरा अक्कुन एरोत इय्या नू 40 गो मनो, अरा 40 नू 40 गो निंगन नंबर बरो निंगा गे। इबगा कत्था मंजा केरा। ठीक रई? अरा अक्कुन जे रई बाकी बछरका जे 40 नंबर जे रई, आद मनो सब्जेक्टिव। 40 जे मनो आद निंगा सब्जेक्टिव मनो। इय्या नू एकासे एकासे मनो इदिन नमा गे एरना रई। इदिन जे रई जे टूड़ना बरे सब्जेक्टिव बआ लक्कदत नाम। अइय्या नू एंड़ खंदहा नू खट्टका मनो। एंड़ खंदहा निंगा नी खट्टका मनो। इय्या नू एन्दरा एन्दरा नन्ना रई। एरा। इय्या नू खंदहा A, खंदहा B, खंदहा C, तो इदिन नाम बआ ओंगदत खंदहा A, क, खंदहा ख, खंदहा ग। अन्ने बआ ओंगदत या रई एन्ने लेखा group A, group B, group C, एन्ने लेखा हूँ रई, खंड क, खंड ख, खंड ग, एन्ने लेखा। इय्या नू एरोत एन्दरा एन्दरा रई, नाम एन्ने लेखा एरते कालोत। हुरमी ती मुन्द एरोत खंदहा क। ये 40 नंबर अदिगे मंजा ऑब्जेक्टिव, अक्कुन 40 नंबर सब्जेक्टिव। ई सब्जेक्टिव जो मनो, इय्या नू निमा मेन्ता हूँ मनो, अरा अन्ने लेखा दी निमा टूड़ना दरा चीना हूँ रई। कॉपी हूँ अन्ने लेखा दी मनो, अन्ने लेखा एरते काना रई। अच्छा, इदिगे एरदन ओन्टा एंके एंगा गुसन कॉपी रई होले, एरा चिआ एंगा गे। जरा से एरदन लोदन एन। तो एन्ने लेखा निमा गे मेन्ता निंगा गे तेंगना रई। 40 नंबर गे निंगा ऑब्जेक्टिव, 40 नंबर गे सब्जेक्टिव हूँ मनो। ओन्टा एंके एरा चिआ एंगा गुसन रई होले, जोक गहड़ी बना लक्की रई, एरदन लोदन एन। ठीक रई? मंजा केरकी रई। गुड़ बस जा काला, ईद मंजा केरा। उफ, सही तरीके से मल खुलरा लक्की रई। जरा से एरदन लोदन एन, जरा सा सरा एरा नीम। मल्ला, सॉरी, एन एदा पोल्ला लक्कादन, धबी ननके एंगन। ई फॉर्मेट रई, सही से मल खुलरा लक्की रई। लगे अन्ते बरदन कादन अन्ते, अम्बा अन्ते। तो इय्या नू नाम एरते कालोत, तो नाम एरोत जे मुन्द खंदहा जे रई, खंदहा क जे रई, आद रई अति लघुत्तरीय प्रश्न। अति लघुत्तरीय प्रश्न की कत्था मंजा केरा कि एकदम जुक्की ती जुक्की नू निमा गे उत्तरा चीना रई। इदिन बआ ओंगदत नाम बग्गा से बग्गा एंड़ मुन्द हनी लाइन नू निंगा चीना रई। या बग्गा से बग्गा बआ ओंगदत नाम 30 शब्द एन्ने लेखा नू। अदी ती बग्गा टूड़ना समय के बर्बादी रई, कोनो फायदा मल्ला अदी ती बग्गा टूड़ना, टूड़का ती, अन्ने लेखा नू कोनो फायदा हूँ मल्ला। ठीक रई? तो एकासे ननोत नाम, नाम एरदत एन्ने लेखा जे मनो, तो अति लघुत्तरीय लेखा जे मनो, अति लघुत्तरीय एकदम सन्नी कना, इय्या नू मनो, जे निंगा जे मेन्ता जे रई, आद निंगा 100 गोटंग मनो, माने सात गो निंगा क्वेश्चन मनो निंगा गे। सात गो मेन्ता मनो, अरा सात मेन्ता नू निंगा गे हुरमी मेन्ता गे जवाब मला चिअना रई। अदिगे निंगा पंचे गोटंग गे दी निंगा उत्तरा चिअना रई। ठीक रई? इदिन यानी हुरमी मोदराम के इदिन याद के नी एन्दरा कि इदिन रई कि एठ मनो 100 गोटंग मेन्ता मनो, अरा अइय्या नू उत्तरा चिअना रई पंचे गोटंग गे। इदिन बग्गे हनी नीर चिअना रई, जे तेंगता निंगा चिअना रई। 100 गो मेन्ता मनो, पंचे गो तेंगता निंगा तेंगना रई। इदिन निंगा ई रई। इय्या नू टूड़ना दरा तेंगना रई। टूड़ना दरा तेंगना रई। अरा ईद जे रई ओन्टा नीन सही जवाब चिए होले निंगा गे ख़क्खरो 8 नंबर ख़क्खरो। 8 नंबर मतलब मंजा केरा निंगा गे टोटल ईद 10 नंबर गे मनो। ईद ओन्टा गे नीन हनी 8 नंबर ख़क्खरो होले पाँच ठो एन उत्तरा नीन चिए होले निंगा मनो कालो 10 गो, 10 नंबर निंगा टोटल निंगा मित बग्गे बग्गे 10 नंबर ख़क्खरो। इदिन याद के। एरोत क्वेश्चन हूँ एरोत नाम मेन्ता हूँ एरोत। अरा नाम अक्कुन बरोत खंधा ख नू। खंधा ख जे रई अइय्या नू लघु उत्तरी। लघु उत्तरी बअना के मतलब रई एकदम सन्नी हूँ मला, एकदम कोहाँ हूँ मला। सन्नी एकाद, एकदम सन्नी एकाद मंजा केरा एकाद 30 शब्द ती जुक्की मंजा, अदिन नाम एकदम जुक्की ती जुक्की बाचकत। अरा जुक्की कत्था मंजा केरा 30 ती बग्गे अरा 50 अरा 52, 60 गूटी, बग्गे से बग्गे 70 एन्ने लेखा, अदी ती बग्गे मला, 70 ढेर बग्गे बाचकत नाम। माने 30 ती नेहा बग्गे अरा 70 ती किय्या, 60 ती किय्या। अदी ती बग्गे मला टूड़ना रई। 50 नू मनी काली होले कोड़े रई, 50 हूँ निंगा ढेर बग्गे रई। 30 ती 50 की मझी नू दी टूड़ना रई। बअना कत्था मंजा केरा, पंचे अरा 100 लाइन गूटी। नीम एन्ने लेखा उत्तरा नीम टूड़ोत, तो बाद नू पाँच से सात लाइन नू निमा उत्तरा चिअना रई। अदी ती बग्गे उत्तरा चिअना समय गे बर्बादी रई। अब कोई फायदा हूँ मल्ला, गिलास नींदी काली होले अइय्या नू इन्दी बग्गे अम्मो तुन्दा, निंगा गिलास हूँ आदिम बग्गे ख़क्खरो, जे कहाँ गिलास रई। तो अन्ने लेखा इय्या नू हूँ कत्था मना लगी रई। तो ईद एठ इय्या नू मेन्ता बरो, अरा ए बग्गे गे तेंगता चिअना रई, उत्तरा ए बग्गे गे चिअना रई। तो इय्या नू हूँ जे रई निंगा 100 गोटंग मेन्ता बरो। ठीक रई? अरा अइय्या नू हुरमी 100 मतलब सात मंजा केरा, सातो गे, सातो गे निंगा उत्तरा मला चिअना रई। सात गो तो मेनोर निंगा क्वेश्चन, निंगा मेन्ता मेनोर। पहें अइय्या नू पंचे गोटंग गे दिम उत्तरा चिअना रई। तेंगना रई गुट्ठी गे पंचे गोटंग गे दिम, बग्गे मला। अरे जुक्की रई, अरे बग्गे गे ईद रई, ईद रई निंगा 30 शब्द ती होअदरा, 30 बक ती होअदरा, निंगा गे चिअना रई गुट्ठी गे, निंगा गे बस 60 या 70, ईदेम बग्गे गे निंगा चिअना रई, बग्गे गे मल चिअना रई, बग्गे तेंगना हूँ मला रई, ईदेम बग्गे, ईदी ती बग्गे चिअना कोनो फायदा मल्ला, अरा कमास 30 गुट्ठी नू तो मनो दिम कालो। अगर निकी निकी इदी कोहाँ कमना चिअना कोनो फायदा मल्ला। इदिन याद ही के एकाम भाखा हूँ मना या एका एन्दरा की मना, अइय्या नू लघु उत्तरी नू 30 ती 70 गे मझी नू दिम निमा गे उत्तरा चिअना रई। ठीक रई? ईद खंधा ख मंजा, अक्कुन नाम कत्था ननोत खंधा ग गे, खंधा ग नू एन्दरा मनी, इदिन यानी के ईद मंजा केरा दीर्घ उत्तरीय प्रश्न। दीर्घ उत्तरीय मतलब मंजा केरा कोहाँ ती कोहाँ। तो ईद जे दीर्घ उत्तरीय मनी, ईद इन्दिंग सन्नी मना होले निंगा 70 ती 75 मनी काली निंगा शब्द। 70-75 गे बअना कत्था मंजा केरा, निंगा 10 लाइन गे कम से कम, जुक्की ती जुक्की 10 लाइन गे निंगा नू उत्तर मनो। एरा ओन्टा कत्था एन तिंका हूँ रहचकन, इदिन अरु दोहरा लक्कादन। ओन लाइन नू निंगा सात शब्द मनी, एवरेज रई। सात, आठ, निंगा सन्नी, सन्नी दम जुक्की जुक्की टूड़ोर होले 10 गो मनो बग्गे। आ भमुर भमुर कोहाँ कोहाँ टूड़ोर होले पाँच ती जुक्की मला मनी। ई बग्गे कत्था रई। तो अन्ने लेखा जे रई, तो अन्ने लेखा में एते कालके सात शब्द की लाइन मंजा केरा। तो तीन शब्द में 21 मंजा केरा। 10 अन्ने टूड़का होले निंगा 70 मंजा केरा, एन्ने लेखा। तो इदिन जे टूड़ोर, एकासे हूँ टूड़को होले 70 ती जुक्की अमके टूड़ा गे, 70 ती बग्गे नीम टूड़ोर होले आद हने अख़तारो कालो कि दीर्घ उत्तरीय रई। अरा ईद बग्गा से बग्गा निंगा 150 शब्द गुट्ठी कालो। 150, 200, 250 गुट्ठी हूँ काली। अन्ने लेखा हूँ मना ओंगदर नीम, 1.5 पेज, 2 पेज हूँ टूड़ा ओंगदर नीम। त अक्कुन अन्ने लेखा रई। त कमो से कम एन्दरा एंके टूड़के और 70-75 ती किय्या जुक्की मला मन्ना चाहिए। 70 ती मंजा होले हाँ बआ ओंगनर कि दीर्घ उत्तरीय गही उत्तरा ती चिच्चका रअनर, पहें आद सन्नी रई। एन्ने लेखा कत्था मनो कालो। ठीक रई? अरे हाथी लेखा कत्था रई, हाथी इदिंग अन्ने सन्नी मनो मला, तो आद एड़ा ती कोहाँ दिंग मनो। एन्ने लेखा दिंग कत्था मना लक्की रई। इय्या नू एरना रई, अरे, इय्या नू 7 मनो मनो, इय्या नू पंचे। इय्या नू जे मेन्ता जे रई, आद निंग्है बरो, हनी पंचे गोटंग बरो, तो इय्या नू हनी चिच्चका रई पंचे मनो, अरा इदी गही उत्तरा जे चिअना रई, आद इय्या नू एबगा मनो पंचे गोटंग मनो। इय्या नू पंचे मनो, 7 चिच्चका रई गलत रई, पंचे गो मेन्ता मनो, एठो मनो पंचे गो। अरा इदी गही उत्तरा जे चिअना रई, मुन्द गोटंग गे चिअना रई, माने तीन गोटा गही निंगा गही उत्तरा चिअना रई, तेंगता जे तेंगना रई, आ तीने बग्गा मला। अरा इदिन जे रई, इदिन नीम एरा लगो। तो नाम जे एरकत इय्या नू जे मुन्द जे रई, इद ओन्टा गही 2 नंबर रई, अरा खंड ख नू जे ओन्टा गही रई निंगा 3 नंबर ख़क्खरो निंगा गही। इदिन याद हिके। ओन्टा जे मनो आद हनी, अरे हनी खंधा ख नू 3, अरा खंधा ग नू जे रई ओन्टा गे नीन सही उत्तरा चिए, होले निंगा फुल मार्क्स जे रई 5 रई। इदिन याद हिके लेके बढ़िया से इदिन रई एन्ने लेखा। तो ओन्टा गे ख़क्खरो पंचे नंबर, अरा निंगा पंचे मेन्ता नू मुन्द गे दिम मेन चिअना रई, होले ईद मनो कालो 5 गुना 3 बराबर मनो कालो 15 नंबर निंगा ख़क्खरो। बग्गा से बग्गा निंगा गे 15 नंबर ख़क्खरो। इदिन घोखे याद हिके। तो ओन्टा मेन्ता नू निंगा हनी 5 नंबर ख़क्खरो। एंड़ गोटंग चुड़े चिए होले 5 गुना 2, 10 नंबर, अरा मुन्द गोटंग चिए होले 5 गुना 3, 15 नंबर ख़क्खरो। 15 नंबर ग्रुप ख मंजा केरा, 15 नंबर ग्रुप ख मंजा केरा, इद हूँ रई एन्ने लेखा दिंग रई। इय्या नू चिअना रई बग्गा पंचे गोटंग गही उत्तरा चिअना रई, अरा इदी गही हनी नंबर ख़क्खरो तीन गोटंग। तो ईद मनो कालो 15। ठीक रई? अरा ईद जे रई इय्या नू हनी ग्रुप क नू जे रई, ओन्टा गे नंबर ख़क्खरो निंगा गे दो ठो, माने एंड़ गोटंग ख़क्खरो निंगा गे। तो ईद मंजा केरा एबगा, ईद मनो कालो ओन्टा गे ख़क्खरो एबगा, हनी 2 नंबर, अरा इदिन गुना नना चा, एठो गे उत्तरा चिअना रई, पंचे ठो। तो ईद मनो कालो 10, 5 गुना 10। तो ग्रुप क नू 10 नंबर टोटल फुल मार्क्स, अरा ग्रुप ख नू हनी 15 नंबर, अरा ग्रुप ग नू 15 नंबर। तो ई मिला के जुक्की मंजा केरा हुरमी 40 नंबर। निंगा फुल मार्क्स जे रओ, आद 40 जे रई। इय्या नू जे मनो, ईद निंगा फुल मार्क्स जे मनो, आद निंगा 40 मनो। 40 नंबर गही फुल मार्क्स रओ, एन्ने लेखा कत्था नन्ते काना रई। तो एरो तंती मेन्ता एकासे रई, अक्कुन नाम ऑब्जेक्टिव एरकत, इय्या नू एरदत लो, तो एबगा निकस कालो उठी, तो मेन्ता एरदत इय्या नू मॉडल नू। जमा जे रई, निंगा एकसन ख़क्खरो कालो PDF, इय्या नू एरके लोके। एरदत नाम ग्रुप क नू मेन्ता एन्दरा रई, तो जैसे एकासे मेनोर, मुन्दभारे सोझहा, ख़ोख़ा तरा बोझहा, एन्दरा तली। इदी गे उत्तरा रई, इदी गे उत्तरा नीम तेंगा। अरा मेना ओंगनर, ओन्टा आली पैरिन एमा ख़जरा की देवता नू उक्की। एन्दरा मनी, अदिन तेंगा, एन्दरा मना ओंगी। अरा एन्ने लेखा दिंग रई, आलारिन बिनिना, ईद एन्दरा मनी कत्था। ईद बक ती तेंगा एन्दरा मंजा केरा। एरखा पीता भोंगना, एन्दरा मनी, इदिन बक कमादरा तेंगा। तो एन्ने लेखा रई बक कोहाँ से मल मनो, दो तीन लाइन नू मनो कालो। तो ओन्टा गे उत्तरा चिआ होले दो गो मनो कालो। अच्छा, इय्या नू मनो कालो। पिंजका गही डाड़ा टूड़ा। पिंजका गही बग्गे डाड़ा रई, आद डाड़ा गही नामे चिआ। अरा रई, उइजी पिंजका गही गोटंग नमूद टूड़ा। इद रई अदिन एंड़ गोटंग हनी नमूद टूड़ा। एन्दरा नमूद रई भई अदिन चिआ। अरा एन्ने लेखा रई, एन एड़पा कादन गे तर्जुमा हिन्दी नू नना, इदी गे एन्दरा मना ओंगी। तो एन्ने लेखा जे रई ईद ऑनलाइन एकदम जुक्की ती जुक्की एबगा टूड़ा ओंगदर आदिम बग्गे टूड़ा। ओन शब्द नू, ओन्टा बक नू हूँ टूड़ेचे, होले आद हूँ मनो कालो। ठीक रई? बग्गे ती बग्गे सात आठ बक नू मना। तो एन्ने लेखा। अच्छा, खंधा ख नू एरोत, लघु उत्तरी प्रश्न, जरा सानी ओन्टा बक ती बग्गे मनो कालो, अरा 30 से 40 शब्द नू एन्ने लेखा टूड़ना रई। से एकासे रई, एका बेड़न लोहाड़ी बेड़ा बानर। तो इदिन एन्दरा मंजा केरा भाई, इदी गे बेड़ा गे लोहाड़ी एन्दरा रई डेफिनेशन रई, अदिन तेंगा तेंगा। अरा चिचका रई डली डिबन एन्दरा बानर। तो एन्ने लेखा जे मेन्ता जे रई, अदिन निंगा गे तेंगना रई। ठीक रई? तो अदिन नीन कमादरा नीन तेंगा ओंगदर। ख़ेल ख़रख़ी ख़ने नेर एरियारी। ई मनी तेंगना रई अन्ने लेखा, अन्ने लेखा नीम कमते कालोत, तेंगते कालोत। इय्या नू बग्गे कोहाँ कोहाँ मल कमना रई। खंधा ग गे एरदत दीर्घ उत्तरी। दीर्घ उत्तरी नू कोहाँ से कोहाँ कमना रई। अरा इय्या नू हनी पंचे गो मेन्ता मनो, अरा मुन्द गोटंग गे उत्तरा चिअना रई। तो अन्ने लेखा जैसे एकासे रई मेन्ता बरो, सुखे गही रासी मन्ना खतरी एन्दरा चाड़ रई। सुखे गही रासी रई, तो इय्या नू एन्दरा टूड़ुस बात तेंगकारदस, तेंगकी रई टूड़ुस, तो एन्दरा मन्ना चाहिए। सुखे गही रासी ने टूड़की रई, डॉक्टर बसंती कुजूर टूड़की रई, तो अन्ने लेखा तेंगते काना रई कि एकासे ने रई। अरा रई, जैसे एकासे आर ओन्टे मेन्ता रई, जहड़ी आलस टीप ती ख़ोंड़हा गे एन्देर लूर ख़क्खरी तेंगनुम टूड़ा। तो ई भाई ई टीप नू तेंगा के जहड़ी आलस गही जे कत्था तेंगका रई, अदी ती ख़ोंड़हा गे एन्देर लूर ख़क्खरी। एन्ने लेखा कत्था तेंगा घोख तो ओर्मर टूड़ते कालो। होले ईद निंग्है 1.5-2 पेज मनो कालो। अरा बआ ओंगदत नाम 70 से 80 शब्द ती बग्गे नाम इदिन टूड़ोत नाम। अन्ने लेखा कत्था नमा गे टूड़ते काना रई। एबड़ा जित्ता भी हनी टूड़का रई मेन्ता उठे मॉडल उठे कमचकादन या ई जे हनी ऑब्जेक्टिव बाबू जे मॉडल जे रई, इबड़ा सब गी निंगा गे मटेरियल जे रई आद नीम प्रैक्टिस नना ओंगदर। ओन्टा ऐप रई, असन ऐप नू एंग्है तरती जे चिचका रई असन फ्री नू निंगा गे हुरमी ख़क्खरो कालो। आद ऐप गी नामे रई रंपा एकेडमी। अदिगी हूँ लिंक डिस्क्रिप्शन नू चिचका रई, असन हूँ काला दरा नीम एरा ओंगदर। अरा जे ऑब्जेक्टिव रई असन चिचका रई, असन काला दरा नीम प्रैक्टिस नना ओंगदर, एरा ओंगदर कि एंगा गे, एंगा एबगा एन अख़दन तंगन जे होरमर तौला ओंगनर, एरा ओंगनर के एबगा बरई, मल बरई, अरा एन्देर सही उत्तरा रई, अन्ने लेखा हूँ रई। अरा कुछ जोक जोक असन स्टडी मटेरियल हूँ रई, नीम काला दरा अजगुत हूँ डाउनलोड नना ओंगदर। इय्या नू कोनो ढिबा गी कत्था मल्ला, इदे एंगा हनी रंपा एकेडमी गे एंगा गे मौका चिचकी रई, कि एन आर गी एंग्है मटेरियल जे रई, अइय्या नू एन फ्री नू डाउनलोड ननोन, ताकि कुँड़ुख़र गे आ बग्गे फ्री नू ख़क्खरो कालो। तो असन हूँ नीम ई ऐप नीम डाउनलोड नना ओंगदर, अरा इसन एरा ओंगदर। तो जे कत्था तेंगकन अक्कुन एन निमा गे एकासे लग्गिया, कोड़े लग्गिया, मल कोड़े लग्गिया, अरा अक्कुन एबगा कत्था रहचा केरा, अरा तेंगना रई, इदी गे पत्त नू नीम हनी कमेंट नना, अरा प्रयास ननोन एन कि एन बग्गे ती बग्गे जे मेन्ता रई अदिन ओन्द्रोन, और एकासे रई अक्कुन जे बग्गे मंजा केरा, ढेर माख़ा हूँ मना लग्गी रई। अरा 10th class गी जे नन्ना रहचा मॉडल अदिन ख़ोख़ा नू चिओन एन। तो नीम तेंगा, निमा गे एन्दरा के मेन्दर होले मेना, अक्कुन एन हनी अदिगी उत्तरा चिआ गे तैयार रअदन, ओक्का रअदन एन। ठीक रई। तो निमा गे प्रयास रई, एकासे ननोन, नीम डाउनलोड नना ओंगदर हनी सिलेबस, अरा अजगुत एरा, अरा इदी संगे संगे अरा नन्ना नन्ना जे हनी रई, अदिगी हूँ हनी प्रयास ननोन कि इय्या नू बरते कालो, और रंपा एकेडमी नू नीम काला दरा नीम ऑनलाइन नीम टेस्ट चिआ ओंगदर, अइय्या नू नीम एकासे रई, अन्ने लेखा धीरे धीरे एकासे एकासे हनी अपलोड मनते कालो, मेन्ता अइय्या नू हूँ बरते कालो। तो एन्दरा के मेन्ना रई होले तेंगा, एन मुंजोन एन अक्कुन एन दौ लग्गिया, मल दौ लग्गिया, एन्दरा एंग्है ती अम्बरा केरा, अरा एन्दरा अख़आ बेद्ददर, एन्ने लेखा कत्था नीम कमेंट नन्ते काला, अरा फिर ती ख़क्खरोत नाम इय्या नू रेगुलर मनते कालो क्लास, ऑनलाइन, ऑफलाइन, एकासे मनो अन्ने लेखा दी नन्ते कालोन। कोनो गलती मंजा होले एंगन क्षमा ननके, अरा थपी नदन एन, अरा एन हुरमी ती एन दौ बाखदन होरमारिन, कि नीम इसन बरचकर, इय्या नू नीम कमेंट नना, लेकिन ती मुंजदन एन इन्ना ता कत्था, नेला पुना कत्था संगे बरओन एन। होरमारिन। दव माखा।